मैं कभी रियल लाइफ में इतना बकचोदी नहीं देखूं जितना इंस्टाग्राम में देख दिलो। अगर इंस्टाग्राम नहीं रहता नहीं हाले मौके पता भी नहीं चलता कि इंसान मन इतना ज्यादा बदल गए हैं। जे काम के सरियाम करे चाहिए उके कोई हर नहीं करत है, और जे काम के लुकी छुपी लाजे डरे करे चाहिए उके सब हर सरियाम करत है। हाड़ी खाली पिए था चखना मंगवाई दोन। एक टाइम रहलक जब सिर्फ छोड़ा मन ऐसा बैठ के हाड़ी पियत रहल, लेकिन आजकल कर छोड़ी मन छोड़ा मन से कम है का। कोई कोई छोड़ी मन शादी मन में नाच के गर्दा उड़ाई देनी, जेकर एगो चप्पल हिने फेकाई रहल एगो चप्पल हुने फेकाई रहल, इमन ओहे छोड़ी है काहे, इमन मतवारी ना लगाए, मतवारिन प्रो मैक्स है काहे। अरे चौकता लंबा कर छड़ा लाठू मन, तोहरे मन ऐसने झूला पींध के गांव में घुमल का, या फिर सिर्फ रील बना के ले पींधा। तोहरे मन थोड़ सुन बेशरम हा का, चड्डी पींध के हर फैशन शो देखाल। अगर तोहर बाबा देखलक नी हले मार मार के दिन में तारा दिखाई दी तोहरे के। इतना हिल हिल के काली वीडियो बनाती फिर बहन तो कौन सा बीमारी दे दी है तो के सहेले कहा था लिपस्टिक थोड़े सुन कम लगाओ। जितना लिपस्टिक के कोई नॉर्मल छोड़ी एक हफ्ता तक यूज करता कि नहीं, उतना लिपस्टिक के तो छोड़ी एक के बार छपाई के घूमत है। और ये बंदरी कर शादी भी हो जाई है, देख लेवा तोहरे मन सिंदूर लगाई है, बेचारा दूल्हा कैसे झेले होई के। ये बंदरी के बंद करे का रिमोट ना का कोई नहीं। ये सब क्या देखना पड़ रहा है। सरकार के हेल्थ छुआ मन देश कर भविष्य है काहे। अरे इमन के अपन भविष्य कर पता न है, एग्जाम पहुंच गलक लेकिन इमन एग्जाम कर तैयारी छोड़ के चुम्मा चाटी करत है। और तोहरे मनी छोड़ा कर सकल में ठारक देखा था। हाँ वैसे मौके ई छोड़ा से को सवाल पूछे रहलक भाई, अगर तुम वीडियो देखा नी हाल मौके सिर्फ इतना बताई देबे कि तो ई छोड़ी के कैसे पटा ले, मतलब का जादू कर ले, काले कि इमन कर कहीं से भी मैचिंग न है। अगर छोड़ी गाय कर दूध है के हाले छोड़ा गाय कर मूत है के, अगर छोड़ी गंगा जल है के हाले छोड़ा गंदा जल है के, मतलब इमन कर जोड़ी कहीं से भी मैच नहीं करेल। अगर ब्राइटनेस के ज्यादा करबानी हाले छोड़ी गायब हो जाई, और ब्राइटनेस के कम करबा हाले छोड़ा गायब हो जाई। अब जो लगा हूँ मिले तू ही है मुझको। हिने मोर से एगो छोड़ी नहीं पटत है, और ये चमन चूतिया करिया ठा लेसराहा गंदलाहा पांच पांच ठू छोड़ी घुमात है। ऐसे सीन के देखे के बाद मोके अपना आप के थपड़ाक मन करेल। नहीं मैं एकर से जलत न खो, लेकिन आज से मैं भी अपन बाल के ऐसने बनाई के घूमबू। ऐसा हुआ पागल प्यार में। होय गेलक नी रील बन गेलक नी, अब जाई के डायपर चेंज कर ले। अपन आए बाबा से खावना किनवा कर उम्र में इछवा रील बनाथे, वो भी कौन सा गाना में ऐसा हुआ पागल प्यार में। केकर प्यार में पागल हो ले मैया, छोटा भीम कर या फिर मोगली कर। खैर इछवा कर कोई गलती न खे, सब गलती एकर दीदी कर है के जे मोबाइल धर के ठड़ाई है। हाँ ये तो छपरी गैंग है के बे, हिया छोड़ी भी छपरिया है और छोड़ा भी छपरिया है। एक बार शकल दिखाई सुइलू मुहा कर छोड़ी के ढकेल के तो बहुत बहादुरी कर काम कर देले। यार छोड़ा के देख के मोके बहुत तरस आवत है। एक तो सुखल बीड़ी लेखे कर गोड़ा है, ऊपर से झुपलहा कुकुर लेखे कर शकल है। अगर वो छोड़ी एक झापड़ दी दे तक नहीं हाले बेचारा उठके नहीं पार तक। तो बस यार मोर जाकर वक्त हो गेलक, और मैं सच बताऊं तो मैं बहुत खुश होबे नहीं इंस्टाग्राम कर छपरी मन के देख के नहीं, हमार राम मंदिर बन गेलक सेले, और 22 जनवरी के प्राण प्रतिष्ठा भी हो गेलक। तो सब हर मोर साथ बोला जय श्री राम। और मैं चाहत हूँ कि तोहरे मन मोर अपन भाई बहन मन सब हर कमेंट बॉक्स में जय श्री राम लिख देबा नी ठीक। तब वीडियो के लाइक करके चैनल के सब्सक्राइब कर देबा। बाय।